नमस्कार भाई लोग, हमारा नाम बा अजय और आप लोग देख रहे बानी भोजपुरी बॉल। तो दोस्तों, पावर स्टार पवन सिंह के ऑफिशियल चैनल पर एगो गाना आयल रहे, आटा किलो ही किट होई। ई गाना आयल और कुछ टाइम बाद ही ई गाना हट गई। का मैटर बाटे, काहे ता ई गाना हट गई, हम ई पूरा वीडियो में बतौले बानी, तो वीडियो के लास्ट तक बनल रही। भोजपुरी के बाद भोजपुरी में करे वाला भोजपुरी बॉल के चैनल अगर सब्सक्राइब ना कैले होगी तो सब्सक्राइब कैली। कुछ दिन पहले पावर स्टार पवन सिंह के एगो गाना कमरिया पतरे पतरे चोरी हो गई। यही नाते आटा किलो ही किट होई ई गाना पहले ही अपलोड कर दिया गया। फीमेल सिंगर के एमा आवाज ना आवा तब भी गाना अपलोड कर दिया गया। काहे से कि गाना अपलोड करे के बाद प्राइवेट भी कर दिया गया, ताकि अगर यह गाना के केहू चोरी करल चाहे तो ऊपर कॉपीराइट मार दिहल जाए, वो गाना भी रोक दिहल जाए। यहाँ नाते ई गाना पहले ही आवे से गाना पहले ही अपलोड करके प्राइवेट कर दिया गया। अभी फीमेल सिंगर के पता ना बाटे, एमा खाली पवन सिंह के आवाज बाटे और प्रियांशु सिंह के आवाज बाटे। प्रियांशु सिंह के आवाज वह जगह बाटे जहाँ फीमेल सिंगर गावे वाला बानी। यह वजह से पावर स्टार पवन सिंह के ऑफिशियल चैनल पर गाना आयल और प्राइवेट कर दिहल गई। गाना में म्यूजिक दिले हमें प्रियांशु सिंह और राइटर प्रिंस प्रियदर्शी और निक्की नेहा। तो गाना कैसन लगा, आप लोग अगर सुने हुई तो कमेंट करके जरूर बताइए, और अगर ना सुने हुई तो वेट करी, काहे से कि गाना 2 से 3 दिन बाद आवे वाला बा।